जय श्री कृष्णा। धरती धोरां री गैली सबसूं पहली कहाणी सुणां, ईंका लेखक बंशीधर जी शर्मा। आज पोतो बारे सूं लिलाड़ में सळ घालेड़ो आयो। जणा दादी पूछ्यो, कांई हुयो रे गैला? पोतो बोल्यो, आज थाने ओळमो देवण आयो हूँ। दादी ओढ़णे रो पल्लो आगे करती बोली, ल्या, इण में दे दे। गाड़ी में छायले रो कांई बोझ? पण हुयो कांई, बता तो सरी। पोतो बोल्यो, मने छोरा चिड़ावे के थारी दादी तने गैलो के अर बतलावे। मैं कांई अणसमझ हूँ के? दादी कह्यो, लाडी, आ तो लाड री बतलावण है, तू तो समझदार है, कागले सूं ही स्याणो। बूढ़ा बडेरा री आ बतलावण गाळ कोनी, घी री नाळ है। कई बार दादी नानी टाबर ने कह देवे, राम मार्या, खोज बाळ्या, नागड़े खादा, तो आंरो कोई बुरो कोनी माने। पोतो पाछो घिर पूछ्यो, खाली आदमी ही अणसमझ गैला हुवे, लुगायां कोनी हुवे के? दादी बोली, गैली सबसूं पहली, गैली बातां अर गैला सांडा रचे, जकां रो गैलापणो सामे आ जावे। बोली में 12 आनी तो काम बेतुको। गैले रे किस्या सींग हुवे के, के घूघरा लटके? लोग तो आ भी केवे के गैला रे कांई गोडां माथे डांडी हुवे। आपरे आचरण सूं गैलापण रो परिचय दे देवे। गैला थोड़ा घणा बावळा भी हुवे, आपरी सुई उपजे कोनी अर दूसरे री माने कोनी। गैले री भावें कीं नी, समझदार री मौत हुवे। आ भी केवण में आवे के गैला री गमायोड़ी समझणां ने ही लाधे। एक लोक कथा कहीजे, पागल अर गैले री धुन री कीं एड़ो छेड़ो कोनी हुवे। एक बार एक पगलो मोरिये री घणी पांख्यां भेळी करी। बो सोच्यो, मोरियो उडणे सके तो मिनख क्यूं कोनी उडणे सके? अब बीं गैले ने कुण समझावे अर बो माने भी किण री? एक दिन शरीर रे दोनूं कानी पांख्यां बांधी अर पीको पीको कें कें केवतो छत सूं नीचे कूद गयो। सोच्यो हो, उड़तो उड़तो धीरे सी जमीन पर उतर जास्यूं, पण बो उडणे सूं तो दूर जमीन पर जा पड़्यो धमण देण रो। हाथ पांव तुड़वा लिया। मोथा मोटी अक्कल रा, जे जिद पर अड़ जाए, बांमें तो आ ई होवणी ही। दुनिया आपरी गति सूं चाले, पागलां री धुन सूं थोड़ी चाले। पागल मिनख री सनक बड़ी घातक हुवे। बांरी सोच सच्चाई सूं मेल कोनी खावे। आपणे अठे केबत चाले, गैला गांव मती बाळजे के भळी चिताई। बीने ओ कौतक ध्यान में ही कोनी हो। आ मनाई कर याद दिरा दियो। अब तो नहीं बाळतो सो ही बाळस्यूं। गैला ने ज्ञान देवणो आपरी खोवणी है। बांरे कोई फरक कोनी पड़े। चाहे थे बाने गैलो तूड़ के ल्यो, गैलड़ो अणसमझ का पागल के द्यो। बे आपरो सुभाव कोनी छोड़े। जको काम पार कोनी पड़े, बीं काम ने तेवड़ बीरे लारे भागता दिखे। बांरे वास्ते लोगां में ओखाणो कहीजे के गैला कुत्ता हिरण्यां लारे दौड़े। बांरे कुण सा हवासूं बातां करता हिरण हाथ आवे। आपणे केबत आ भी चाले के गैला घरां रा टाबर तो गूंगा ही होवे, बे पुश्तैनी लीक कोनी छोड़े। अर जद कद आपरी इयांकली सोच रो परिचय देवता रेवे। कई सावळ समझावे तो कईयां रे मनोरंजन री चीज बण जावे। केवे है नी, गैलो बेटो बाप के जीतो ही चोखो, जीतो ही चोखो। फेरा खाएड़ी डावड़ी वास्ते केवे, गैली सासरे जावे कोनी, जावे तो पाछी आवे कोनी। केबत में भी केवे, गैली सासरे गई न गई, नहीं गई। कई जगह देखा देखी साजे जोग वाली बात भी हो जावे, तो गांव करे ज्यूं गैली करे री बात चाल पड़े। गैली घणी उत्पात मचावे, तो लोगां ने केवता सुणां के गैली हीर भूतणी बड़गी। सणक चढ़े तो गैलापणो माथे चढ़ बोले। गैला ने मन री बात कह नैण गमाणा है। एक आदमी री आंख दुखे ही, खोबा चाला हा। आसपास रा पड़ोसी आपरे ज्ञान सारू उणने उपाय बतावा हा। कोई केवे हो आंख री दुवाई रा टोपा राळो, तो कोई गरम भाप रा बाफिया रो केवे है। से अणभळी आप बीती सारू उपाय बतावा हा। एक जणो कह्यो के म्हारे भाणजी रे दांत में दर्द हो, दांत कढा लियो जणा आराम आई गयो। दूजोड़ो कह्यो, गैला, थारो मतलब है के आंख फूटी र पीड़ मिटी? दुखियारे ने सलाह देवणिया त्यार ही बैठ्या है। एक वन विभाग रो अफसर पेड़ां उमर कूंतण ने आयो। बीरा कने एक आदमी आर पूछ्यो, थे लोग खाली पेड़ां री उमर रो पतो लगाओ हो, तो कांई थे लोग म्हारी उमर बता सकोगे? बो अफसर हंसर बोल्यो, हाँ, बता ने सकूं। जणा बो बीने ऊपर सूं नीचे ताई देख्यो और कह्यो, 60 बरस। बो आदमी कह्यो, बिल्कुल ठीक, पण थे म्हारी उमर री कूंत कियां करी? अफसर कह्यो, म्हारी गली में एक अधपगलो रेवे, बीरी उमर 30 साल है। जिस्यो डोल देख्यो, बिस्यो जवाब मिल गयो। कई गेला कने पूरबले जलम री पुण्याई पाण माया हाथ आ जावे, तो बठे हुंसियारड़ा सारे चिप जावे। गुड़ हुवे जठे माख्यां तो आवणी ही है। कैबत चाले के गेला गुरां रा चेला चंट हुया करे। संत लोगां रो सोचणो अलग तरह रो हुवे। उणां ने भगवान रो भरोसो। बे मान अर चाले के जको चूंच दी है बो चुगो जरूर देसी। बांरी राय में मिनख बावळो हुएड़ो हाय घोड़ो दिन थोड़ो करतो फिरे। दादू री बाणी है, दादू दुनिया बावळी, सोच करे है गैली, रोटी देसी राम जी दिन उग्या सूं पैली। संत लोगां री बाणी रो मांयलो अरथ समझदार ही जाण सके है। करम कर्या जाओ, बिण्या फळ री इच्छा रे। सांवरो कीड़ी ने कण अर हाथी ने मण पूरे ही है। ई वास्ते नहीं समझणिया ने साफ के समझा दियो। भोजन भगती न नीपजे, ना कथा ना खाट, स्याप स्याप रे पावणा, जीभा रा लवलाट। कई गेलापणे में पूरी उमर गुजर दे, तो कई गेलापणे रो बखत पर लाभ भी उठा लेवे। एक किरसाणी खेत में हल चलावे हो, तो अचाणचूक ही हल रो आगलो भाग कोई ठोस चीज सूं टकरायो। बो बी जग्या ने खोदी तो देख्यो के 1 रुपया सूं भरेड़ो चरू है। बो देख्यो, आ बात कोई ने ई ठा नी पड़नी चाहिजे, नहीं तो ठाकर केसी, ओ म्हाने संभळा दे। बो देख्यो, ई लुगाई ने बतासूं तो इण रे तो कोई बात खटावे कोनी। देखतां ही पेट में आफरो आ जासी अर आ बात सगळे गांव में फैल जासी। किरसाणी सोच्यो, आ है तो गेली। बो एक उपराड़ी सोची के आ खेजड़ियां रे जलेबी लटका देवां अर इणने बता देवां के देख, आपणे खेत में जलेबियां रा रूंख है। बो एक दो जलेबी उणने खावण वास्ते ही दे दी। पछे कह्यो, ले, ओ चरू है जको दोनूं जणा उठार चालां। बा राजी राजी उठायो, पण बात पेट में कठे खटे। कुएं पाणी ने गई तो सै लुगायां ने बता दी के म्हारे खेत में रिपिया सूं भरेड़ो चरू निकळ्यो। बात चालती चालती ठाकर चौधरी ने बुलायो अर कह्यो के बो रिपिया रो चरू निकळ्यो जिको राज रो है, अठे ल्यार संभळा दे। चौधरी कह्यो, हुजूर, किसे चरू री बात करो हो? म्हारे खेत में कोई चरू कोनी निकळ्यो। ठाकर कह्यो, बात ने टालणे की चेष्टा मत कर, थारी लुगाई बोली है। चौधरी कह्यो, हुजूर, बा तो गेली है। लुगाई ने बुलार पूछ्यो, और बठे कांई देख्यो? लुगाई बोली, बठे जलेबियां रा पेड़ हा। ठाकर कह्या, तो बिना सिर पैर री बात करे, लागे सफा ई गेली है। चौधरी राहत री सांस ली अर गेली गूंगी जो भी हुवे, घर धिराणी ने बिड़दावतो घर कानी टूर गयो। पोतो बोल्यो, दादी सा, एक बात तो मने याद आयगी। म्हे गली में क्रिकेट खेलां हा, जिण में एक शॉट जोर सारले सेठां री कांच री बारी सूं टकरायो अर कांच बिखर गयो। सेठ लाल पीळो हूर बी छोरे ने बीरे बाप कने ले जार ओळमो दियो के ओ थारो छोरो म्हारी खिड़की रा कांच तोड़ दिया। बाप छोरे री गलती परोड़तो बोल्यो, ओ तो गेलो है। सेठ कह्यो, गेलो है जणा थांकाळी खिड़की रा कांच तो कोनी तोड़े। बाप बोल्यो, इत्तो गेलो थोड़ो है, कठे ही गेला री गमायड़ी समझणा सुधार लेवे। लीके तो गाडी चले, गांव करे सो गैली, पाछे सोचे दूसरा, गैली सै सूं पैली। ई बाबत कृपाराम राजिया रो सोच दूसरो। गैलो गंडक गुलाम, बुचकार्यां बाथ्यां पड़े, ठोक्यां देवे काम, रीस न कीजे राजिया। चोखी लागी नी कहाणी तो सब्सक्राइब भी कर द्यो।